अमेरिकाया मध्यलिसें दक्षिणी राज्यय् वःगु च्वापुफय्‌या हुनिं म्होतिं निगू दर्जन मल्याक सीगु दुसा टेक्सास राज्यया लखौं मनूत मत मदय्‌का तकं च्वनेमाल। वंगु मंगलबार वःगु च्वापुफसं यानाः कोरोना खोप इनेगुली तकं लिच्वः लाःगु दु। थुकिया लिच्वः आः वइगु आइतबार तक दयाच्वनीगु धाःगु दु। टेक्सास, लुसियाना, केन्टुकी, मिजोरी, नर्थ क्यारोलाइना, ओरेगन राज्यय् नं थुकिया लिच्वः लाःगु दु। तापक्रम माइनसय् क्वहां वःबलय् सतकय् गाडी न्ह्याकेत लिसें मनूतय्‌त तकं आपालं थाकुल। -18 डिग्री तकया तसकं चिकुगु हुनिं मतया माःकथं व्यवस्था यायेत तकं थाकुगु अमेरिकी सञ्चार माध्यमं न्ह्यथन। थुकथं वःगु च्वापुफय्‌या हुनिं मेक्सिकोय् तकं लिच्वः लाःगु दु। अनया थीथी राज्यय् नं मत सीगु झ्वः न्ह्याःगु दु। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेनं लिच्वः लाःगु राज्यय् याकनं ग्वाहालि यायेत थःगु प्रशासन तयार दुगु धयादिल। वय्‌कलं टेक्सासय् आपतकाल घोषणा यानादीगु दु। अमेरिकाया राष्ट्रिय मौसम सेवाया कथं थौंकन्हय् 73 ब्व तक च्वापु गाःगु न्ह्यानाच्वंगु दु।